कमेटी कर फरमाइश है कलाकार परिवार से अपने मन सब कोई साथ देवे के लिए बिंदेश्वरी दीदी जी की आवे। ऐसा कमेटी कर बार बार फरमाइश है। सब कलाकार मन के बुलाओ नहीं भरत बाबू, बुलाओ नहीं भरत बाबू कहत हैं। हम चाहब बिंदेश्वरी दीदी कर साथ में सुहाना दीदी जी, नमिता राव जी और जते भी कलाकार परिवार आवल है, डांसर भाई बहन मन भरत सिंह से लेके रतन बड़ाइक तक अपने मन सबको स्टेज में आवे। फिलहाल बिंदेश्वरी देवी जी दीदी आपने से आग्रह है, अनुरोध है, निवेदन है, यथाशीघ्र विलंब ना करते हुए अपने स्टेज में आ जाओ। चलो जोरदार ताली बजाए के स्वागत करूँ रानू कर बीच में हमरे कर दीदी बिंदेश्वरी देवी जी संदार एक जोड़ी गीत कर साथ में आवत हैं। एक बार जोरदार ताली बजा के स्वागत करूं। चलो चलो, बहुत बहुत धन्यवाद है। लेकिन दीदी का ठिकाना एखनो तक नखे। दीदी यथाशीघ्र आपने विलंब ना करते हुए स्टेज में आ जाओ। बिंदेश्वरी देवी जी जैसे ही आवे अपने कर उत्साह में ऑडियंस जे के कहे ना और सादरी में पब्लिक कहे ना, बहुत बेसब्री से इंतजार करते हैं। चलो हमरे कर दीदी स्टेज में आ चुके हैं। एक बार जोरदार ताली बजा के स्वागत करूँ बिंदेश्वरी देवी जी कर नाम से। चलो रोरन कर बीच में और हम चाहब तमाम कलाकार परिवार अपने मन स्टेज में आकर कष्ट करवाएं। सुहाना दीदी जी, नमिता राव जी और मुनिता जी, सबसे आग्रह है अपने मन यथाशीघ्र स्टेज में आ जाओ। फिलहाल बिंदेश्वरी देवी जी दीदी आगे ठेठे चली उकर बाद में हेठे चली। चलो हम चाहब तमाम कलाकार परिवार कमेटी के आदेश है अपने मन स्टेज में आ जाओ। Yeah. लहंगा।